मर्द नै, तन्नै मारण खातर ल्याई सूं, मारण। तन्नै बड़ी छाती फूंक राखी सै। छोड़ दे माँ। छोड़ दी तन्नै। हाँ बता, करेगी कि ना करेगी काम? करेगी? करेगी? कर लूंगी माँ। ना, ना, तेरे तो बेड पर रोटी चाहिए सै। सारा काम करण लाग रही माँ, पर फिर भी तू मेरे पीछे लाग रही है। काम मैं तो कोनी करती भाई, रोई खप्पर भरणी, जो तू काम कर लेवै, तो मन्नै जरूरी सै के जोहड़ा पर आणी तू? मैं डांगरां नै लेके आई थी आड़ै, डांगर चराणे जरूरी थे। अच्छा, और डांगर लेके आई थी, 2 घंटे हो गए तन्नै। काम तेरा बाप करेगा क्या कने? जदे काढूंगी, जद आह भरेगी काम की। बता, बता। कर लूंगी माँ, सारा काम कर लूंगी। कवे के जो कर लूंगी माँ। सोच ले बीबी। गंदगी तै बाहर काढ दे माँ। गंदगी तै बाहर काढ दे, चल। माँ। ओए माँ। थमनै थोड़ी बहुत भी दया कोनी आवै के मेरे पै? अरे थारी आंखां के आगै माँ मन्नै पीटण लाग रही है, थारे मुंह में जुबान नहीं। तो किमे ओळा सोळा काम करदी होगी, जब्बे पिटदी होगी। दिमाग ना चाल रहा माँ का, आगी समझ में? थमनै भरोसा है कि मैं ओळे सोळे काम करूँ? अच्छा, तो मतलब तू कहणा के चाहवै है? मैं अपनी माँ पै शक करूँ? अक वा ए गलत है, तू ठीक है हर जगह अपनी, है? मैं तो सिर्फ इतना कहना चाहूँ हूँ, तेरे ब्याही आ रही हूँ, कम तै कम उन सात वचनां की शर्म कर ले। अच्छा कोनी लगता नू, बेमतलब मैं पिटा जाऊं और तू मेरी ओड़ भी ना लेता। कम तै कम माँ तै नू तो बूझ सके है कि इसका कसूर के है। तेरी साइड? के साइड लेऊं तेरी, हैं? साइड उसकी ली जा जो अपनी जगह सही हो। अर रही बात मेरी माँ की, तो इस घर की मुखिया है वा। जो कुछ भी करे है, करेगी अर करया है, वो सारा सौदा सही है। आगी समझ में? अर आगे जै या जबान खोली ना मेरे स्यामी, पै, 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 पै या करी, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। खड़ी हो ले। अत्याचार भी एक ही हिसाब का होया। खड़ी हो ले। अति होण लाग रही है इस घर में, इतना भी ठीक कोन्या जो तुम कर रहे हो। अपणी सांग बांग नै काढ के बदल ले, ना मारूंगा गाल में उल्टी बगा के, आगी समझ में? माँ न्यू कहे, माँ न्यू कहे, अपणी हालत नहीं दिखदी। आडी आडी और लखावै है रे। या ए सही है बस, सारे गलत। काल ए पाणी ना गिरया, जमा सूख गए, जमा मुरझा गए। आग पड़ै सै कसूती ढाळ, ले पाणी गेर द्यां इनमें, जमा हरे भरे हो जाएंगे। के करण लाग रहा सै? पाणी गेरूंगा इनमें, देखी सूख गए जमा ए। क्यां तै? क्यां तै? गर्मी कोनी पड़ै सै? इससे के? तो इससे के हो रहा? किलो पाणी तो आए जागा, दस एक पड़ेंगे, गेर दूंगा भर भर के। तन्नै भी बाळकां की तरियां चक्कर काटण की कती बाण पड़ रही सै। न्यू नी बाल्टी धर के गेर दूं। आराम तै भी बात कर लिया कर, हैं? कौन सी टून ले रही सै? पारा गरम रह है। यो पारा भी थमे गरम करके राखो सो। आप तो मन्नै एक बात कही थी, छोरी के मिलवा ल्याओ, लेके गए मन्नै? तन्नै बेरा सै ना, छोरी के जावां कितना खर्चा हो ज्या सै। एक बार मैं जाऊँ हूँ ना, छोरी की माँ नै 10,000 रुपया तै घाट कोनी करदा मैं। फिर के बात होगी, धरती में टिक रहे सै? बढ़िया कमावां, बढ़िया खावां सां, छोरियां नै दान पुण्य कर देंगे तो के दिक्कत सै? तो मैं न्यू कहूँ, जेठ तो लाग रहा सै, अगला महीना साढ़ का और सै, सामण में चाल पड़ांगे, कोथली होली चालांगे। बावळा हो रहा सै के? छोरी की तबीयत खराब हो रही सै, फोन आया था मेरे धोरै तो, मेरा के काळजा डटे सै फिर। अरे आप कहो तो मैं दस एक दिन रुक आऊं सूं। तन्नै अच्छा लागै नू कर ले। हाँ, ठीक सै, मैं कोनी नाटदा तन्नै। फिर कलहबाजी ना कर दे। फिर एक काम कर लिए, मन्नै छोड़ आइए तैं। छोड़ आऊं? हाँ। नू तो तू भतेरी होशियार सै कि कौन सी गलत बस में कोनी बैठा है। 100 आदमी मरे होंगे जिब एक स्याणी पैदा हुई थी तू। कहणा के चाहवै सै तैं? मतलब अच्छाई कर रहा सै, बुराई कर रहा सै मेरी? तो अच्छाई करूँ सूं। फिर या कौन सी अच्छाई सै? 100 मरे थे, एक पैदा हुई सै। तो तू तो बड़ाई कर दी, स्याणी नहीं सै तू, पागल थोड़ी है सै। इसी बड़ाई है कि पुल मेरे ना बांधै है, समझ में आई बात? तो चली जी तो, कलहबाजी ना करे। छोड़ के आओगे? मैं टेम लगेगा ना, तन्नै बता दूंगा तन्नै। घणे काम सैं, एक काम कोन्या। ले, मैं धर दूंगा इसने। बाल्टी भर ले, मैं आप धर दूंगी इसने। खेलण का ठेका ठा राख्या सै। फालतू ना बोल तो, ठीक सै। मेरा जी तो इसा करे, यो मार हाँ, मेरा माथा फोड़ दे, ले, मार। हैं? ले। रबड़ कोनी उड़ जाएगा, कद सोच दियो, भीत में चाल जाएगी के मैं। कदे ना चलावे, तेरे पूरी जिंदगी होगी भीत में चलांदे चलांदे, आज तक तो ना चाली मैं तेरे ते। मन्ने इसा लागे, मन्ने तू कोनी हाथ लेणा पड़ेगा किसे दिन। तू छोरियां का तो तू घाटे जाएगी, मैं दिखते समार कर दूं। क्या कहता समार कर दोगे? हाँ? हैं? मन्ने कुछ कही है आप ते? बेहूदी रांड सै, 24 घंटे गंडासा की ढाल चाली जाएगी। क्यों जिंदा जागदे ने रांड बनाण लाग रहा है, जीण लाग रहा है? सबरे तेरे नाम का भरा हांडू सूं मैं यो। सबरे पी ले। क्यों पी ल्यूं? तू पी ले ने, बढ़िया रांड भी हो जाऊंगी। थोड़ी सी और मोटी हो जा यार ना, तन्ने मार्केट में बेच दियो और जमा सूर के कतले कतले होया करे ना, घणे पैसे आ और ले। बेच तो मैं तन्ने भी देऊं, पर तेरा कोई खरीदे तो कोन्या। मेरे कतले कतले तो खरीद लेगा। है क्यों बेशरमाई का चोला पहर रख्या सै? शर्म नाम की चीज कोन्या। खसम सै के कसाई सै। दिव्या, ए दिव्या। बाबू। के बात बेटा? नू क्यों रोई? के बात सै? किमे बात कोई ना बाबू। फिर रो क्यों सै तू? कई दिनां बाद देखा ना, तेरी घणी याद आ रही थी। और ये आंसू तो खुशी के आंसू है। तू ठीक सै ना? मैं तो ठीक सूं, मन्ने पागल बनाओ सै के? मेरी बेटी है, मैं जानता कोनी अक ये खुशी के आंसू सैं अक और किमे बात सै। भूल गई तू, मेरे तै लको बातां नै। ना बाबू, झूठ ना बोल रही, मैं खुश हूँ इस परिवार में। वो तो आपकी और भाई की याद आती रहे मन्ने। के बात, के बात हो तो मेरे तै बता। ना ना, किमे बात कोन्या, तन्ने देख के बहुत खुश हो रही हूँ। तो मेरी बेटी इतनी कमजोर तो कोनी, अक नू आँखां में पानी ले आओगी। हैं? राम राम चौधरी। और ठीक सो? और ये ताई राम राम। और के मर रहा हम? काम होगा बाबू, स्वभाव की बहुत अच्छी है, बुरा ना मानियो। अरे बाबू, एक बार मेरे सिर पर हाथ धर देना, मेरा बहुत जोर का जी उठ रहा है। बस, चुप हो जा। ये मन्ने भी रुआओगी के? ना, आजा, चा पानी पी ले। ना बेटा, वो कहा करे ना, बेटी का घर का चा पानी के बाप पिया करे। मन्ने पराई ना करे, ब्याह करे मेरा, मरी ना हूँ मैं। पराई को ना करता बेटा, यो तो अपना दस्तूर है। तू खुश रह, मेरे तै किमे बात हो, तू बता दिए। जरूर, आज तक कोई बात छुपाई है जो आज छुपाऊंगी? आजा बाबू। ये बस कितने आने तक कड़ दाबेगी मेरी? जा, थोड़ी देर जाके लौट जा। अच्छा माँ, गेले गेले लागी रहे है सारे काम में, कोई काम एकला करण दे है तू मन्ने? फिर के हो गया? जा, थोड़ी देर लौट जा, फिर 4 बजे सी चाय पी कर ने दोनों सासू बहू चालांगे बाजार में, साड़ी दवा के लाऊंगी तन्ने नई। मैं साड़ी का के करूंगी माँ, मेरे पर थोड़ी पड़ी है। ए, परवीन की छोरी का ब्याह रहा, उसमें तू पुरानी साड़ी पहन के जागी ना? पुरानी कित्ता होगी माँ, इब काकू के ब्याह में चार पांच साड़ी दुआई थी थमने मेरे ती, वे नू की नू ही ना धरी। अच्छा, तू काकू के ब्याह में पहरी थी, वे परवीन की छोरी के ब्याह में कुकर पहरेगी? लोग के कहेंगे, अक छोरा तो लाग रहा सरकारी नौकरी, एक के छोरा है, तो और उसकी बहू दोबारा वे साड़ी पहरे। तो माँ, सरकारी नौकरी लाग रहा है, इसका मतलब नू कोनी कि फालतू के पीसे खर्च करते फिरेंगे, ये पीसे और किसे काम में आवेंगे। ओहो, कितनी शाणी बहू है मेरी। के करांगे इन रुपयां का और, नू बताइए। जद मैं नू कहूँ हूँ तू लिया, ओढ़, पैर, तो तेरे के दिक्कत सै? सही कही है किसे ने, जड़ै जाड़ है ना, उड़ै चणे कोनी, जड़ै चणे हैं, उड़ै जाड़ कोनी। ठीक सै माँ, ना बनावे मुंह ने, चाल पड़ेंगे 4 बजे। और हाँ, तेरी माँ धोरै फोन कर लिए, बेटी बड़ी उम्र में ना बालकां का सहारा होया करे। उन धोरै तो कर लूंगी माँ मैं, लेकिन थारे बेटे का भी फोन आया था। के कहता वो खानाबदोश? नू कहवै था कि इस बार तन्ने साथ लेके आऊंगा, और रोटी राटी की दिक्कत हो रही होगी उन्होंने बाहर। चलो, शुक्र है उसका अक्ल तो लाग गई। तो उसका अकल लाग गई, मतलब तम मन्ने भेज कर राजी हो, तो इसका मतलब नू है माँ कि तम मेरे तै दुखी आ रहे हो। ए, या बात कोनी, ये तो दिन हुआ है गैल रहण के, हांडण फिरण के, बाद में बालक चिड़क हो जाएंगे, जबकि तेरे पै ना लिकड़ा जा। मन्ने कित्ते कोन जाणा थमने छोड़ के, ठीक ना मेरा जी लगे। अगर जो थमने भी जाणा है तो गेलो, तो चाल पड़ूंगी, ना नू कोन जाऊं मैं। ए, थम उड़े फ्लैटां में रहोगे, मेरा जी ना लागे आंगण बिना। तो मेरा जी लग जाएगा के, नू बता दो, थमने छोड़ के? तेरे जी के चक्कर में छोरा दुखी होण लाग रहा। किते दुखी ना हो रहा, टिफिन बंद है आजकल तो, इतनी बढ़िया रोटी आवे है। शर्म आवे तने या बात कहते, तू उरे बैठी है और वो टिफिन की रोटी खा है। माँ, वे घर जैसी रोटी होवे। घर जैसी और घर की रोटी में फर्क होया करे। कित्ते फर्क ना होंदा। मन्ने सौ की सीधी एक बात कह दी माँ, मैं तमने छोड़ के कोन जाऊं तो कोन जाऊं। बड़ी जिद्दी बहू है, एक भी बात नहीं माने। कोनी मानू माँ, जिंदे जी तमने छोड़ के कित्ते कोन जाऊं। मतलब तू मन्ने मार के जागी? तम भी उल्टी बात करो, तम बैठो, मैं चाय लाऊं बना के। कड़े धर दी है, समझ ए ना आ रही। मंदिर पे भी कोनी। यो के है? असे। दिव्या! हाँ माँ। के है यो? यो मेरा बाबू लेकर आया था। के लेकर आया? पतासे। क्यों म्हारी इज्जत पे दाग लगा रख्या थमने? हैं? क्यां खातर बुलाया कर तू उसने? तन्ने आड़े लिया है हम गरीब ने, थोड़ी बड़ी बात सै। इतने की तो रोटी खा गया होगा, जितने के पतासे भी ना ले आया। माँ नू क्यों बोले है? एक बेटी का घर बाप आवे तो जो पतासा ले आया, उसमें मेरा बाबू का प्यार, मान सम्मान, सब कुछ है, उसकी जितनी गुंजाइश थी। और मेरा बाबू आ तो गया। मान सम्मान उस माणस का होया करे जिसकी इज्जत हो। और या बात इस खोपड़ी में बिठा ले। के देखे? ठीक है माँ, समझ में ना आंदी। तो तुम खाने की टाल कर दियो। मतलब, जो बात माँ कह है, वा गई कानां पै के। जबान चलवा ले तेरे पे कितनी है, सुणनी तो है ही नहीं। ठा इब इसने और बाहर ने गेर का। बाहर? और खाणी है ने तो बाहर बैठ के खा के आइए, भीतर ना ले आइए। के देखा है? जब कह दी ना मेरी माँ ने, घर की मुखिया है या, जो कुछ कहो है उसकी बात ने चुपचाप मान लिया कर। जित कहवै ना बैठ उड़ै बैठ, जित कहवै उड़ै उठ तो उठ। खाण की कहवै तो खा अर ठाण की कहवै तो ठा ले इन्ने। जा इब। चल। दिमाग खराब करके धर दिया, सुण के राजी नहीं। तेरी रांड तेरे तै काबू में कोनी करी जाती के? बेरा है, सारे गाम राम में जो बहू आ रही सै, नरा धन ल्या रही सै, अर या खाली हाथां बड़गी। तेरी बेइज्जती करते हांडे सैं लोग, अक गरीब लिया है घर में। कोई जरूरी ना था उड़ै प्रथा करना। मेरी मति मारी गई जो मेरे भाई ने रिश्ता बता दिया। तो देख्या भी तमने ए था, मन्ने कौन सा अंग कही थी? अक मैं प्यार करूं था इस तै। आवाज नीचे। मेरी तो नीचे ही है माँ। छो ठवा देगी ऊपर तै, फिर मैं बोलण लाग जाऊंगा तो नू कहेगी आवाज नीचे। ना होंदी, मेरा बोले ही सा है। बोल। दिमाग खराब करेगा कोई, सिर पे मेरे चढ़ेगी। हेलो। हेलो, राम राम जी। राम राम तो खरी चौधरण, सब किमे ठीक ठाक? हाँ जी, सब कुछ ठीक ठाक। आप बताओ, आप ठीक हो? इब तक तो ठीक है, हाँ जी, थारी दया तै। इब तक ठीक हो मतलब? मतलब एक 10 एक लाख रुपया की जरूरत पड़ रही थी। 10 लाख रुपये? जी, म्हारी छोरी का तो कोई फोन ना आया रुपया खातर। अच्छा, छोरी बताओगी तो थम पीसा का इंतजाम करोगे, हैं? ना, ना। चौधरण, इबे मरी ना हूँ, जीऊँ हूँ मैं, ठीक? मेरे घर के फैसले इबे भी मैं ही करूँ हूँ। और इसी छोरी की मरोड़ हो ना, तो बेशक अपनी ने ले जाओ। मेरा छोरा लाग रहा है सरकारी नौकरी, मैं अपने ने और ब्याह लूंगी, तम अपना ब्योंत देख लियो। ना, ना जी, इसी बात मत करो। 10 लाख रुपये भी तो है कोनी मेरे पे, पर हम 2-4 दिन में जुगाड़ कर देवांगे जी। कर देंगे नहीं चौधरण, करना पड़ेगा, ये तो देश रहेगा। ठीक सै जी। और रजनी कड़े है? वा तो किमे काम लाग रही है। अरे एक बात और, जो जमा ध्यान तै सुन लियो। जी। रजनी का आगे इस बात का कोई जिक्रा नहीं होगा। ठीक है। और अगर थमने जिक्रा करया, तो उसके बाद जो होगा ना, उसके जिम्मेदार थम खुद होगे। ना, ना जी, मैं जिक्रा कोनी करूँ, आप चिंता मत करो। ठीक सै, जब पीसा का इंतजाम हो जा ना, जब फोन कर दियो मेरे धोरे। ठीक है जी। या के बन गई राम मेहर में, इब 10 लाख रुपये कित तै ल्याऊंगी मैं? हाँ बेटी। हाँ बाबू। तेरे ते एक बात पूछूं मैं? हाँ, बूझो। सरकारी नौकरी एक छोरा लाग रहा हो और उसका ब्याह हो जाया, तो उसका माँ बाप ने के देना चाहिए? बेटी वाला ने? हाँ। बाबू, बेटी वाला ने अपनी बेटी दे दी, कालजा की कोर काढ़ के दे दी, और वो बाप के देगा? ना बेटी, जी छोरा सरकारी नौकरी लाग रहा सै, तो उसने गाड़ी भी चाहिए सै, पैसे भी चाहिए सै उसने। जब छोरी आला छोरी का सुख चाहो सारा, तो छोरा आला कोन चाहोगा, मेरे बेटे ने सुख होना चाहिए, सब क्या हैगा? ना बाबू, फिर तो आपकी और मेरी सोच में दिन रात का फर्क है। जै इसे हिसाब तै रहा, गरीब की बेटी कदे भी सरकारी नौकरी आला के ना ब्याही जाए, और गरीब की तो बेटी नुए मर जाए, उसके तो किमे सुख ए ना होवे। बाकी मेरे समझ में ना आई और ना मेरे इसे विचार। समझ मत ले, मैं बता दूंगा कुकर आओगी। जिब तेरा ब्याह करया था मेरे छोरे गेली, जिब म्हारा छोरा नौकरी कोन लाग रहा था ना, ये वो सरकारी नौकरी लग गया। हाँ। मैं नु कहूँ सूं, तेरे घर तै ना कम तै कम 20 लाख तो लिया। ना ना बाबू, किसे बावले हो रहे हो? मेरा बाप इतने रुपये कड़े तै ला के देगा? अरे उसके धोरे तो दो टाइम की रोटी नसीब हो जाए, वो ही बहुत बड़ी बात सै। आधा अधवाड़ा था, वो मेरा ब्याह में बेच दिया, रह गया था भाई ने बेच दिया, वो निरी दारू पीवे है। मेरा बाप की गुंजाइश कोन्या। तो गाम राम बड़ा ए सै, बता, मांग लिया होगा। माँ। गुंजाइश बनान तो बनया कर। हाँ। और तू मन्नू बता, तू जाओगी के नहीं? माँ, मैं कोनी जाऊँ। कोनी जावे? कोनी जावे के? बता। मन्ने चाहे जान तै मार दो, मैं मेरे बाप धोरे रुपये कोन लेके आऊँ। तन्ने इस घर में रहना सै, कोन रहना, नू बता दे ना। बता। मेरा बाप कड़े तै ला के देगा माँ? कितने ले के दो, हमने कोई मतलब कोनी, हमने गाड़ी भी चाहिए और रुपये भी चाहिए। अगर ना ले के दिया ना, मेरे बेटे ने दूसरी जगह ब्याह दूंगी। या नू कोन मानना है? मन्ना बेरा किस बड़ा मानना गया? ना बाबू, ना, ना, बाबू मर जाएगी। माए, माँ रोक ले ना। बाबू दर्द हो है। हैं? मानना कोन है? बस करो, बस करो। घणे सै 20 लाख रुपये। ढूंढ बेच दो। समझ गई होगी तू, चिंता ना कर। जा बेटी, तू भीतर जा, आराम कर ले। तम चाहे किमे भी कह लो, मैं रुपये कोनी लेके आऊँ मेरा बाप का नाता। ठीक, जा भीतर जा, जा। पींडी हमें जेली कोने बोई, दो गे मारे सै, देख किदा चाल बदल दी। क्यों सफाई तार थी, हैं? दो दिन पाड़े क्यों ने? बतेरे मार लिए, गाम राम आ जाएगा भीतर, समझ में आई बात? और तन्ने एक बात बताऊं, ईब तो रुपये आवेंगे। आवेंगे? अगर इस बल नहीं तो इस बल। के मतलब है? कुकर आवेंगे, मन्ने बता दे। मतलब तू बतेरा समझदार सै। भागवान, न्यू भूंडा मुंह बनाए तो रोए तो के होगा? चल जाएगा काम। दुखी होने वाला तो मैं एकला ही बतेरा। मैं सह लूंगा सारी हली जली। ये घर के ऊपर बला होगी, उससे पहले मैं खड़ा हूँ। मैं कोनी जाऊँ अपने घर ने, मेरा बाप की गुंजाइश कोन्या। तू समझ क्यों ना रही? न्यू बता दे, तन्ने यो मंगलसूत्र प्यारा ना लागता के अपने गले में? मांग का सिंदूर प्यारा ना लागता अपनी का? ना सुहांदी के चूड़ी अपने हाथां में तन्ने? अरे जै न्यू ए बात रही ने, ना तन्ने मेरी मानी, तो न्यू सोच ले, विधवा हो जाएगी तू। ये बस तेरे हाथ में है। तू अपने घरां जाओगी तो मन्ने जिंदा पाओगी। ना। ना तो मौत का सामान मैं अपनी गेल ले रहा हूँ। जहर मत खाओ तम, थारे बिना और कौन सै मेरा? तू खुश है ना, इसने छोड़ दे। ना ये मानती तो मैं क्या करूँ और फिर? तो तुमने भी तो दुविधा में खड़ी कर दी मैं। ऐसे दोराहे पे खड़ी हूँ मैं, इंगा ने कुआं, इंगा ने खाई, कड़े जाऊँ मैं? तू किते मत जावे, मन्ने जान दे। चली जाऊंगी मैं। दिव्या, नू चाणचक जणी सी। के बात बाबू, आ ना सकूं मैं? ना, आण ने की, तेरा घर सै यो। नू बता बाबू। हाँ बेटा। जब तेरी बेटी का हाथ में चूड़ी ना हो, मांग में सिंदूर ना हो, गले में मंगलसूत्र, फिर तेरी बेटी तेरे धोरै आवै। के कहण लाग रही है तू? होश में सै ना? इसा कोई बाप देख सकै अक उसकी बेटी इस हाल में आवै? बात के है? तू मन्नै बात बता। तेरा जमाई मन्नै मरण की धमकी दे है। मेरा सुहाग उजड़ जावैगा बाबू। उन्नै मेरे तै न्यू कही है, तेरे बाप धोरै 10 लाख रुपया लेके आ। के कहे है? मरण की धमकी दे? अरे बावळा, मैं जीऊँ हूँ इब, अर उन बातां नै, अर उन चीजां नै मैं किस ढाळ भूल ज्या? जिस आंगण में तू आवै सै, तेरे पायां की पजेब, हाथां की चूड़ी खन खन करै है ना, तो मेरा सवा शेर का काळजा हो ज्या। इब तेरा बाप जीवै है, मरया ना है। बाबू। 10 लाख की तो बात सै बावळी। कड़ै तै लाके दोगे? अरे, इब मैं बैठा हूँ ना, तू क्यों चिंता करे? मन्नै चाहे किमे करणा पड़ जाओ, मैं मेरी बेटी खातर। 10 की कहे तू? अरे, जो बटेऊ न्यू कह दे ना, अक बाबू अपनी जान दे दे, तो मेरे लाडो खातर वा भी मैं हंसते हंसते दे दूं। या तो एक 10 लाख रुपया की बात है। रो मत, इब तू आई है ना, मैं सब किमे ठीक कर दूंगा। तू चाह पाणी पी और पैसे लेके चालांगे सवेरे। ठीक सै, रो मत बस। चाचा, नू तो बता दे, तेरे तै किस बेस पर रुपये दे दूं मैं? अधवाड़ा है, वो तन्नै पहले बेच राख्या है, मकान है, वो तन्नै गिरवी टेक राख्या है। बेटा, मैं हाथ जोड़ूं, मेरी बेटी की जिंदगी का सवाल है यो। हाँ, मानूं मेरे धोरै धरण नै किमे भी कोन्या, ना किमे बेचण नै। मेरी जितनी जिंदगी बच रही है ना, मैं अपणा आप नै बेचूं तेरे ते, तेरे सारी जिंदगी कमाऊंगा। बस मेरा यो काम कर दे, मेरी बेटी की जिंदगी का सवाल है। चाचा, हाथ तो ना जोड़े, भाण बेटी की बात है, तो ले जिए रुपये। हाँ, पर या जरूर ध्यान में राखिए कि तेरी सारी जिंदगी मेरे नाम है, तन्नै मेरे धोरै कमाणा है। हाँ बेटा, मैं ये पैसे दे के उनते तेरे ही धोरै आ जाऊंगा, सारी जिंदगी तेरे ही कमाऊंगा। कोई ना चाचा, ठीक सै, मैं ल्याऊँ हूँ रुपये, सही आंदा हो तू घर कानी आ जाइए। ठीक सै बेटा, ले आ पैसे। ठीक सै। हे भगवान, सुण तो ली तन्नै, ना तो आज मेरी छोरी का सुहाग उजड़ गया। पापा जी, खड़े क्यां तै हो, बैठो ना। अर लो चौधरी साहब, संभाल लियो। चौधरी साहब, आ जाओ, बैठ जाओ। बैठ जाओ ने। लो आप, लो पाणी ल्याऊं। हाँ, पाणी ल्या। बस। और फ्रिज में तै ठंडा काढ़ के लाइए। बस चौधरी, बैठा हूँ ना, मन्नै तो पाणी पीणा। ठंडा पाणी। हाँ, पियो। हाथ क्यों जोड़ो हो जी? ना चाह पीणी। हाँ, एक विनती करूं, झोली करके मांगूं, आगे तै मेरी बेटी नै कदे पैसा खातर दुखी मत करियो। ये मेरे पै देण नै किमे कोन्या बच रह्या। यह विनती करूं थारे तै। हाथ क्यों जोड़ण लाग रहे हो? दुखी हम कड़ै दुखी कर सकां, म्हारा तो घर की लक्ष्मी है। अर तू खड़ी खड़ी के बात सुणण लाग रही है? किमे चा चू बणा, पाणी लो पहले आप। और आप तो अच्छे भाग आळे सो, आपकी बेटी आपके घर में पैदा हुई और म्हारे घर की बहू बणी, हैं? बता, दुखी करां हम? तू बता दिव्या। ना बाबू, ना करे दुखी। बस फिर आप तो खामखा ही भूंडा मुंह कर रहे हो। और माँ, मन्नै बता दिए, किमे काम बताने की जरूरत नहीं है, मैं क्या खातर हूँ, मैं कर लूँगा काम। मैं कर लूंगी बेटा। हाँ, हाँ, ठीक सै बेटा, खुश रह तू। अच्छा जी, राम राम। हाँ, राम राम तो ठीक सै जी, फिर चाह पाणी पी के जाइयो, बैठो। बैठो तो। हलवा बनवा दूंगी। छोरी के घर का ना मैं पाणी पी सकता, ना मैं चाह पीऊँ। राम राम। ओहो। पुराणे टेम की सोच सै माँ, लायक सै तो बुड्ढे की। सुणो के, ये बैग तो उठता ही कोन्या। अच्छा, हाँ। सारी छात कबाड़ की भरगी, बता। माँ। हाँ। तू नू बता, तन्नै मेरे घर के पै तै पीसे क्यों मांगे हैं? तेरे तै किसने बताई? अच्छा, मेरे ही घर तै पीसे मांगे और मन्नै ही बेरा कोन लागे। तो के हो गया, 10 लाख रुपए मांग लिए तो? मन्ने तो अजमान खातर मंगवाए थे। काल नै आड़ी भीड़ में तेरे घर के किमे देंगे के ना देंगे। सही है माँ, तन्ने तो अजमान वास्ते उन पै तै पीसे मांग लिए। नू कोन्या सोचा के कि उनके जी पे के बीतेगी, वे क्यूकर करके देवेंगे? हे भगवान, जुल्म थोड़ी हो गए किमे, अर जरूरत पड़े तो रिश्तेदार का काम आया करे। के जरूरत पड़ेगी? थारा बेटा मेरे ते एक एक चीज समझावे है कि घर तै बिंदी भी कोनी लाणी, मैं सरकारी नौकरी लाग रहा हूँ, मैं दुआऊंगा तन्ने जो कुछ भी चाहिए। और अगर जो उन्हां नै या बात पता चलेगी तो के बीतेगी उनके जी पे? चल, तेरी बात बड्डी करूँ हूँ, आज तक तू तेरे पीर तै बिंदी तक कोनी ल्याई, तो इतने सालां में जे 10 लाख रुपए दे दिए तो कोई पहाड़ कोनी टूट गया। मतलब कीमत अदा करो हो के माँ मेरी थम? यो लाड प्यार, यो सब कुछ दिखाया था थमने, एक ड्रामा था के यो? मैं तो नू सोचा करदी कि जिसी सास मन्ने मिल रही है, भगवान करे मेरे दुश्मनां ने भी मिले इसी सास। अच्छा। लेकिन थमने तो अपनी असली रूप दिखा दिया थमने। अच्छा, मन्ने 10 लाख रुपए मांग लिए तो असली रूप दिखा दिया। वाह भाई वाह, इतने दिन का लाड प्यार सब किमे गया। सही कह्या करें, बहुआं का चाहे कितना ही कर ल्यो, सगी वे अपने पीर की ए रहेंगी। तन्ने दर्द अपने पीर आळां का आया। माँ, अगर इस घर की गेल गलत होंदा ना, मैं जद भी नू ही खड़ी होंदी। आज उस घर पर बात आ रही है, तो जब भी मेरा उतना ही दुख है। माँ, जवाब तो दे के जा मेरी बात का। भाई, भाई। के करण आई है तू रे? बाबू कड़ै है, तू नू क्यों बोले है? बाबू की पूछ, पहले नू बता, या खाट भी बिछवाण आई है के म्हारी तू? हैं? किसी बावली बात करे है? मेरा बाबू, तेरे रुपया के चक्कर में तू मेरे बाबू ने बेच के खागी। मतलब? मतलब पूछे, जो तन्ने रुपये मांगे थे ना, बाबू ने अपने आप ते बेच के दिए हैं। नू ना बोले, मेरे तै बस नू बता दे, बाबू कड़ै है? तन्ने के मतलब है बाबू ते? गया बाबू जित जाणा था बाबू ने। और तू? बता तो दे। रीति करके जा रहा है बाबू। हाँ। अर उरे के करण आई है इब तू? किमे कोन्या मेरे धोरै देण ने, कोई रुपया कोनी। चली जा उरे ते। अरे, भाण के हमेशा किमे लेणे आया करे? मैं के तेरे रुपया की भूखी हूँ? मेरे खातर तो तू रुपया की भूखी है, जद भी आई है। बाबू, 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 गेट तो खोल। बस बेटा, चली जा। मेरा तेरा कोई रिश्ता कोनी रह रहा। अरे, के कह के तन्ने मैं गळ के लगाऊं? बाबू, क्यों कोन्या रिश्ता? बाप बेटी ने तो कोई भी अलग कोनी कर सकता। बाबू, इतने बड़े बोल ना बोले। काश मन्ने उस दिन आपकी ना सुनी होती, मैं मेरा सुहाग नहीं उजड़ जाण देती। बाबू, बाबू, खोल दे ना बाबू गेट, एक बार मिल ले। माँ, माँ, इब के कर दिया मन्ने? तन्ने के कर दिया? तू जिस दिन इस घर में आई है ना, तन्ने नाश कर दिया सारे घर का। इसा तो किमे ना होया माँ, जो तू किमे ना होया? तन्ने खुद ने कोनी दिखता के होया सै, के नहीं होया? के बात? माथे की फूट रही सै? मन्ने बात बताओगी जद तो बेरा पाटेगा। बात तो इसी सै। बता दे इन्हें, दाऊ बता दे इन्हें, दो तीन थप्पड़े मार के बता दे इन्हें। माँ। बात इसी सै, जो रुपये आए थे ना, वे हो लिए खत्म। अरे 2 लाख रुपये और चाहिए सै। तो एटीएम मशीन रहा तो अपणे धोरै, पीटण क्यों लाग रही है? आप समझाओ ना, मैं कड़े तै ला के दूंगी? मन्ने तेरे ते समझाई थी ना, जो माँ कहेगी सही है, ये घर में इसे की चलेगी। अरे बेटा, न्यू कह्या करे, गंडा दाबे बिना रस ना दिया करे, न्यूए या सै। बता, जाओगी कि ना जाओगी? तू वो तो काम की कोन्या माँ, बात बात ला रही है, टेकण नै इसके चार हो रहे। बात तो तू ठीक कहण लाग रहा सै, मन्ने इसका मारे घाट सै, बता ल्याओगी कि ना ल्याओगी? ये लेक्चर मत सुनावे, ठीक सै? अरे इस ढूंढ में जब पड़िए, जब रुपये हों। इसने ना भेजे। जीजी। के है माँ यो? तन्ने कोनी दिखता? दिखण लाग रहा, जदे कहूँ हूँ, के है यो? तो फिर म्हारा कान क्यों गुर्राण लाग रही है? एक काम कर, इसके हाड़ गोडे तोड़ के बेच आओ, हमने रकम मिल जाएगी, छाती पर धर के बैठ जियो। या एक कसर रह रही है, या भी पूरी कर देंगे। और के कहे, मर जाएगी? या कित नै मरे, हमने सारया ने मार के जब मरेगी। शर्म लिहाज बिल्कुल बेच राखी है भाई तन्ने तो। इस मरी होड़ी ने कितना मारेगा तू? अरे जिसके बाप ने खुद को बेच के थमने नोट गिणा दिए, इस पर जीण की किमे वजह रह रही है? और तू आदमी लागे है इसका, कसम सात फेरे लेकर आया था इस गेले इसकी मांग में सिंदूर भर के, तन्ने इसका साथ कोन दिया तो ये किकर खड़े हो जागे? के कहे? के इसके बाप ने अपना आप ती बेच दिया? तो और कित ते देंदा वो नोट? ऊपर जमीन थी, जायदाद थी, के कुछ था उस पे? कुछ भी कोनी। एक लड़की लड़की थी, वा उसने अपनी दे दी थार ती, लेकिन ना, थार पर तो इसकी भी कदर करनी कोनी आई। कित कमी छोड़ी थी माँ इसने? थारे आगे आगे काम करके दिया, माँ बाबू माना थार ती। थार पे या बेटी भी कोनी बणाई गई। कित्ते कुआ जोड़ो ना तो डूब के मर जाओ। अरे अगर जो कोई थारी बेटी गेल नू करे तो थारे जी पे के बीतेगी? हमने अपने ते रपिये ना चाहिए थे, हमने ये रपिये तेरे खातर मंगाए थे। तेरी सासू का फोन आया था मेरे धोरे जब। तो क्यों दिए है तमने? मेरे ते पूछणा जरूरी भी कोनी समझा के? जब थारे बटेऊ ने कोई लालच कोनी, तो तमने पीसे देने की जरूरत के पड़ रही थी? तो के छोरी घर में बैठा लेंगे, पैसे देने पड़ेंगे। बस बाबू, इब तो चुप हो जा। छोरी घर ना उसकी बैठा करे बाबू, जिसका आदमी गेल खड़ा नहीं होंदा। और जिस तरह तमने मेरा भाई बना दिया। और थारे तो बाबू समझ में आओ चाहे ना आओ, पर मेरे या बात भली भांति समझ में आ गई। एक बार सोच के देख, जो उसके बाबू गेल बीती, तेरे ऊपर बीतती, के होंदा? अर भगवान, सब तै बड्डा गुनहगार तो मैं ही हूँ, जो सात फेरे लेके तन्ने ले तो आया इस घर में, पर कदे कदर करी ए ना। तन्ने इतना कुछ दर्द सह लिया जो शायद कदे मैं महसूस भी नहीं कर पाऊँ। हो सके तो मन्ने माफ कर दिए। अर बेटी, गलती इसकी कोन्या, गलती सारी मेरी है, क्योंकि एक माँ होया करे जो अपने बालकां तै अच्छे संस्कार दिया करे, अच्छी परवरिश करया करे, पर मन्ने यो बिघन का बीज बोया कि दहेज सब कुछ होवे है, मारो पीटो दूसरे ही घर तै आई हुई छोरी के। मन्ने माफ कर दे बेटा। अर तू माँ की बात कह्या करती ने, मैं तो एक अच्छी सासू भी ना बन पाई। माफ कर दे बेटी मन्ने। या बेशक माफ कर दा माँ थमने, लेकिन मैं थारी खुद की औलाद होकर भी थमने कदी माफ कोनी करूंगी जो थमने गलती करी है। हे बेटी, मन्ने भी माफ कर दिए, मैं भी गुनहगार सूं। हो सकता बेटी। बाबू। बाबू। मैं हाथ जोड़ूं आप तै, आप हाथ ना जोड़ो। इतनी बड़ी ना हुई मैं कि एक बेटी होके अर बाप ने अपणा पायां में गेर लूं। बाकी बहुत अत्याचार हो लिया, अति हो ली, अब मेरे पे भी सहन ना होवे। अगर मन्ने इस घर में राखो ना, सुख शांति तै राख लियो। देख ले, संस्कार देख, आप भी कितने अत्याचार करे और फिर भी तू घर राखो तो राख लियो घर ने। तू सब की जड़, तू सब की जड़ है। हाँ? तन्ने चला, मैं जिसे पर चल लिया, उसे पर चल लिया। नू कही, नू मांग ले, धन मांग ले, गाड़ी मांग ले। फिर मैं तो नू कहूंगी, कुएं पर जा, पड़ जाएगा। ये जड़ तो बढ़िया कुछ। जा बाबू। मैं काट दूंगा मेरी सासू ने। चल अपनी बैठक में। बड़ जा भीतर। आजा बाबू।